तो गाइस सब कोई के राधे राधे। तो ये समय में सब कोई बहुत दिक्कत झेलत हन। आदमी दिक्कत हो गइल बा। कौन चीज के दिक्कत हो गइल बा इ त बात कहे वाला बात नइखे, मगर गैस के आ तेल के बहुत दिक्कत हो गइल बा। तो ऐसन समय हो गइल बा कि कोई घरे चूल्ही बा, केहू घरे चूल्हियो नइखे। तो दिक्कत त भइले बा। कहीं कहीं ऐसन हो गइल बा कि आधार कार्ड आ गैस के कापी एजेंसी में जमा करब तब गैस मिली, आ नहीं तो गैस ताके के बा। तो कुछ पर लाइने बोला तनी, अगर अच्छा लगी तो कमेंट में जरूर बताइन जा। घरे घरे चूल्हिया पाराए लागल, लकड़ी काटाए लागल। ए घरे घरे गोइठा राखाए लागल। ए नइखे मिलत पैसो पर गएसवा, सब करता बाही मचे लाग। ए नइखे मिलत पैसो पर गएसवा, सब करता बाही मचे लागल।